आप शक्ति पथ डोंगरगढ़ में हैं, मतलब कि हम लोग डोंगरगढ़ पहुंच चुके हैं, बस मंदिर नहीं पहुंचे हैं। यहाँ पे देखो, अभी चाय पानी चलही सब झन के। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी मन। मैं सोनिया निषाद स्वागत करत हूँ आप मन के आपके अपन यूट्यूब चैनल हमर छत्तीसगढ़ी व्लॉग में। ये वीडियो से पहले आप मन ह माँ पताल भैरवी वाले वीडियो देखे हो। अब आप मन ला हमर डोंगरगढ़ के पूरा सफर के वीडियो देखे बर मिलही संगवारी हो। तो फिर हमर व्लॉग में कंटिन्यू बने रहो और खूब मया दुलार देवो। अरे दे लगड़ी। और हम लोग जा रहे हैं गाड़ी में। पूरा हमारा गाड़ी। वो देखो, ये हमारा गाड़ी दिख रहा है आपको। डोंगरगढ़ मात्र 14 किलोमीटर से। वो ऐसे नहीं बोले ना। संगवारी हो, देख सकते हो सामने हाइट ला अपन ना, मैं कैमरा थोड़ा सा जूम करके दिखात हों। दिखाई देवत हे आप मन ला मंदिर ह? मोला अपन रियल आँख से दिखाई देथे, कैमरा में इतना अच्छा से दिखाई नहीं देवत होही। अभी हाइट है संगवारी हो, वहाँ पे पहुँचना है। बने रहो अपन पूरा वीडियो में। संगवारी हो, हमन डोंगरगढ़ पहुँच चुके हैं। ये हरे पार्किंग स्थल, देख सकते हो यहाँ पे। संगवारी हो। बैक कैमरा से दिखात हों। गाड़ियाँ ही गाड़ियाँ, गाड़ियाँ ही गाड़ियाँ, देख सकते हो संगवारी हो। ये जो है पार्किंग स्थल है, इतना सारा गाड़ी ही गाड़ी है। यहाँ से स्टार्ट होथे माता रानी के श्रृंगार के सारी सामग्री मिलत हे। इतना सारा स्टॉल है यहाँ पे, दुकान वगैरह देख सकते हो आप मन ह। दूल्हे साहब, दूल्हे साहब, ये हरे हमर प्रवेश द्वार, यहाँ से अपन प्रवेश करबो। नवरात्र प्रारंभ हो गए संगवारी हो आज ही। पुलिस सुविधा भी है यहाँ पे, सिक्योरिटी जरूरी है ना यार, इतनी बड़ी जगह में। देख सकते हो जगह जगह पुलिस खड़े हुए हैं यहाँ पे, पेट्रोलिंग गाड़ी यहाँ इतना सारा लगे है। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के पुलिस मन ला इतना जन सिक्योरिटी के लिए लगे हुए हैं। आप मन ला कोई भी सहायता की ज़रूरत पड़ही यहाँ आए के बाद में, तो पुलिस चौकी भी है जो कि हमरे मदद के लिए बने गए हैं। काला देखा था, ये चीज देख के सामने। ये शीशा में है और छोटे रूप, जेला हमन ह साक्षात अभी देखने वाले हैं संगवारी हो। नहीं यार। संगवारी हो, सीढ़ी चढ़ना यहाँ से स्टार्ट होवत हे। देख सकते हो आप मन ह पूरा हाइट में सीढ़ी, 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 सीढ़ी चढ़ना है आगे। अभी टाइम हो हे 10:20 के, अभी हमन शुरू करे हैं संगवारी हो। ज़्यादा सीढ़ी चढ़े ही नहीं है, आवाज़ फूले के चालू हो गए, जैसन कि हमन सुन सकत हो। का बोलत रहे निशा? हमन मन के हाल है तो बुजुर्ग मन कैसे चढ़त होही? लेकिन सीढ़ी इतना भी ऊंचे नीचे नहीं है, एकदम कंफर्टेबल है ना, छोटे छोटे। बावजूद भी अभी से हालत खराब है यार, लगभग 100 सीढ़ी भी नहीं चढ़े ना। नहीं। है ना? चढ़े, अभी हालत खराब। खराब, लेकिन जय माता दी, जय माता दी। सारे बोलो जय। अभी करीब 900 सीढ़ी चढ़ना बाकी है। 900 सीढ़ी चढ़त ले इतना गारंटी दे दो कि आठ से नौ जगह बैठते बैठते जाओ। अरे यार, मैं थके नहीं। है ना जीजू? बताओ, जीजू, आठ से नौ जगह बैठते बैठते जाना है। संगवारी हो, बस मैं थके नहीं हूँ, मैं बस बैठी हूँ। झूठी, एक नंबर के झूठी। यहाँ पे फोटो स्टूडियो की भी सुविधा है। बीच बीच में देखो संगवारी हो, नारियल के स्टॉल लगे हुए हैं। रेस्ट हाउस की भी सुविधा है संगवारी हो, छाँव के लिए। जी हाँ, देख सकते हो आप मन ह, पंखा के सुविधा है, बैठे बर चेयर के। जी हाँ, आप मन थके के बाद में आराम कर सकते हो रुक के। माँ बमलेश्वरी परिसर में चाय नाश्ता के भी सुविधा है। देख सकते हो संगवारी हो, चिप्स विप्स खाना होही तो यहाँ पे आ सकते हो। रेस्ट करे बर मैं भी पंखा के नीचे में थोड़ा देर खड़े हो जाता हूँ। मैं भी थोड़ा देर आराम करत हूँ संगवारी हो। यहाँ पे ऊपर में छावनी की सुविधा है संगवारी हो, बीच बीच में छावनी निकाल दे गए हैं, बीच में सुविधा नहीं है, ओकर धूप है। यहाँ पे एक बात है कि जितना हम सीढ़ी चढ़त है ना, ओकर से ज़्यादा उतरने वाले भक्तगण मन के संख्या हे। देख सकते हो संगवारी हो, मतलब एमा पता नहीं के बजे से आए रहिस होही, के बजे से चढ़े रहिस होही, स्टार्ट करे रहिस होही चढ़ना, ते मन दर्शन करके अब जाके उतरत हे। और हमन ला देखो, हमन तो अभी आवत हन, लगभग अभी 250 सीढ़ी पार करे हन। प्रसाद ले लो ना दीदी। सामने में ये शिव जी के मंदिर है, तेमे देख सकते हो संगवारी हो, नाग सांप के प्रतिमा बने हुए हैं। और यहाँ अंदर शिव जी, चलो दर्शन करथन संगवारी हो, आप मन घर बैठे दर्शन करो। जय शिव जी, जय भोलेनाथ। यहाँ पे चारों तरफ शिव जी की प्रतिमा की पेंटिंग बने हुए हैं। एक बार यहाँ से आप मन ह नीचे के व्यू देखो, गजब के लगत हे ना। पूरा पहाड़ी के बीच में है, नीचे खाई भी है। डेकोरेशन सामान देखो संगवारी हो, डेकोरेशन अभी तक चलतेच हे। शिवानी, सब कोई थक थक के बैठत हे, लेकिन हमन बस नहीं थकत हन ना। काबर? हमन पैर में अपन मजबूत है। यहाँ पे विश्राम गृह के सुविधा है, जहाँ पे आप मन आके रेस्ट कर सकते हो। चला जा। थक गए हो? अभी कुछ बनाना नहीं चाह रहे हैं। कैसे यार, एकदम थक गए हो तुम लोग। जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय, जय। 10 मिनट से। यहाँ से हाइट देखो सब, इतना भीड़। ये चीज तो अच्छा है कि पंखा की सुविधा है यहाँ, जहाँ पे थक हार के खड़े होके हवा के आनंद भी ले सकते हैं। भीड़ के नज़ारा देखो आप लोग। यहाँ उतना भीड़ नहीं था, वहाँ ज़्यादा था। थोड़ी दूर और बाकी है ना। जय माता दी। यहाँ पे शिव जी के मंदिर है संगवारी हो, यहाँ ऊपर घंटी, यहाँ से देखो। जय दादी माँ। अति खुशी। यहाँ से दिखा दो आप, मतलब कैसे बाहर के नज़ारा देखो। प्रवेश द्वार है। जय माता चलो, चलो। यहाँ से आप मतलब पूरा नीचे के नज़ारा देखो संगवारी हो। खाई ही खाई है। पर्वत में कोई रविवार ले। फिर यहाँ से देखो आप मन नज़ारा पूरा। माता रानी के दर्शन के बाद में सुकून वाली बैठे हैं, है ना निशा? सुकून से बैठे हैं। आवश्यक सूचना पढ़ो संगवारी हो, देखो और सावधान रहो। ये हरे यज्ञ स्थल, नवरात्रि में 9 दिन तक इसे यहाँ यज्ञ होथे। और ये साइड ये आप मन ह ये ग्लास से देख सकत हो, इतना सारा यहाँ पे ज्योति कलश जलथे, जो कि अभी मुहूर्त नहीं आए तो फिर जले नहीं है। संगवारी हो, यहाँ से उड़न खटोला स्टार्ट होथे। हमन आए हन ये फैंसी स्टोर में कुछ कुछ खरीदे बर, खरीदत भी नहीं है, फिर भी देखत हन। ये देखो संगवारी हो, यहाँ पे चलत हे बोटिंग, जेला मैं ऊपर से आप मन ला जूम करके दिखाए रहा ना, ओला भी मैं नीचे से क्लियर दिखात हूँ। कवट, कवट बोले। हाँ। खट्टी होती है ये? खट्टी होती है ये। इमली टाइप? इमली टाइप। अच्छा। देखो कवट का फल देखो। जेन जेन मन नहीं जानो संगवारी हो, ये हरे कवट के फल। देख लो। चलो। यहाँ से प्राप्त करें। यहाँ पे देखो संगवारी हो, संकट मोचन हनुमान जी का मंदिर है। जय। माता रानी की कृपा से हम सबके दर्शन सफलतापूर्वक हो गए संगवारी, बहुत अच्छा होइसे। ज़्यादा इतना ज़्यादा भीड़ के सामना नहीं करना पड़िस, मतलब आसानी से होइस हे, है ना? ये चीज़ के बहुत खुशी होवत हे। और दर्शन के बाद देख सकते हो संगवारी हो। एकदम टेंशन भी हो चुकी है बाहर से। हाँ। ये माहौल ला देखो संगवारी हो। अब हमन जात हन वापस अपन गाड़ी के पास में। हमार सब साथी मन चले गए, बस ये दे हमी मन बस तीन चार झन, जो कि कुछ ज़्यादा ही एंजॉय करत हन ये दिन ला, है ना यार? सही बात है। हाँ, तो चलो संगवारी हो, मिलथन फिर। बाय बाय डोंगरगढ़। डोंगरगढ़ की समाप्ति में माता रानी के आशीर्वाद से आज दर्शन अच्छा अच्छा हो गए। आयुष, हमन ह 1100 सीढ़ी चढ़े हन और 1600 फीट की ऊंचाई पे चढ़े रहे। हजार। 1100। गन्ना रस पीहू का बेटा है? सड़क ला देखो संगवारी हो, गाड़ी ऐसे आवत हे, जावत हे, ओकर बीच में ये शिवानी भड़क गए कि एकर कोई फोटो ही नहीं लेवत हे। आ गए, चलो जाएंगे, चलो, आ गए, चलो जाएंगे, चलो। बैठे हैं संगवारी हो खाना खाए बर। सबके चेहरा देखो भूख के मारे कैसे हो गए। खाना आ गए संगवारी हो, सबके खाना चलत हे। खाना खाए के बाद में पुनः जगह में बैठना है। हमन आए रहे हैं श्री साई ढाबा में। यहाँ की फैसिलिटी बहुत अच्छा है संगवारी हो, खाना भी बहुत अच्छा रहिस हे, खा के आनंद आ गए। अभी हमन ह डोंगरगढ़ से वापसी जात हन रायपुर, तो फिर बीच रास्ता में रुकेन संगवारी, पीछे के नज़ारा देखो कितना अच्छा लगत हे ना। मोर ये डोंगरगढ़ वाली वीडियो कैसे लगिस तेला आप मन ह कमेंट करके बताहू। वीडियो अच्छा लगिस होही तो फिर वीडियो ला लाइक करहू, अपन दोस्त मन के साथ में शेयर करहू, अउ ऐसे ही मोर ब्लॉग देखे बर मोर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू संगवारी हो। फिर मिलबो कुछ अगले ब्लॉग में, कुछ नए ब्लॉग के साथ में। तब तक के लिए बाय बाय। जय जोहार, जय छत्तीसगढ़।